অবশেষে প্রতীক্ষার অবসান হলো শনিবার। মালদায় দেশের প্রথম বন্দে ভারত স্লিপার এক্সপ্রেস ট্রেন উদ্বোধন করলেন প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী। এদিন তিনি মালদা টাউন স্টেশনে পতাকা নেড়ে হাওড়া কামাখ্যা এবং কামাখ্যা হাওড়া একজোড়া বন্দে ভারত স্লিপার ট্রেন উদ্বোধন করেন। উদ্বোধনের পর প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী ট্রেনে সফররত স্কুল ছাত্রছাত্রীদের সঙ্গে খানিক সময় আলাপচারিতা করেন। এই উদ্বোধনকে ঘিরে এদিন সকাল থেকে মালদা টাউন স্টেশন চত্বরে ছিল কার্যত উৎসব মুখরতা। সেই উৎসব মুখর আনন্দময় পরিবেশে বেলা 1:45টায় প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী বায়ুসেনার হেলিকপ্টারে চেপে মালদায় আসেন। মালদা লক্ষণ সেন স্টেডিয়ামে হেলিকপ্টার থেকে গাড়িতে চেপে সোজা মালদা টাউন স্টেশনে যান। প্রধানমন্ত্রী স্টেশনে ঢোকা মাত্রই রেল প্রশাসনিক আধিকারিক, আমন্ত্রিত অতিথি, বিভিন্ন স্কুলের ছাত্রছাত্রী সহ সাধারণ ট্রেন যাত্রীরা আনন্দে উচ্ছ্বসিত হয়ে ওঠেন। সকলেই প্রধানমন্ত্রীকে উষ্ণ অভ্যর্থনা জানান। পাল্টা সকলের উদ্দেশ্যে হাত নাড়েন প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী। তিনি কেন্দ্রীয় রেলমন্ত্রী অশ্বিনী বৈষ্ণব, মালদা উত্তরের সাংসদ খগেন মুর্মু সহ অন্যান্য রেল প্রশাসনিক আধিকারিকদের নিয়ে দেশের প্রথম বন্দে ভারত স্লিপার ট্রেনের উদ্বোধনের উদ্দেশ্যে এগিয়ে যান। উদ্বোধনের প্রাক্কালে বন্দে ভারত স্লিপারে চেপে স্কুল ছাত্রছাত্রীদের সঙ্গে আলাপচারিতা করেন তিনি। কথা বলেন সাধারণ রেল কর্মচারী সহ আধিকারিকদের সঙ্গে। এরপর তিনি ট্রেন থেকে নেমে পতাকা নেড়ে দেশের প্রথম বন্দে ভারত স্লিপার এক্সপ্রেস ট্রেন উদ্বোধন করেন মালদা টাউন স্টেশনের 1 নম্বর प्लेटफॉर्मे दाঁড়িয়ে। अभिनंदन कर रहे हैं क्योंकि ये सिर्फ एक ट्रेन नहीं है, ये नए भारत की रफ्तार है, मेक इन इंडिया है, जो आज पूरे देश में रफ्तार के साथ दौड़ रही है। वंदे भारत ये एक ऐसी ट्रेन जो देश के कोने कोने में आज प्रगति की तस्वीर बदल मिला है। हाँ, बिल्कुल आपने सही कहा कि सिर्फ पश्चिम बंगाल और असम नहीं, यह देश के लिए एक युवांतकारी परिवर्तन का संदेश लेकर वंदे भारत ट्रेन आया है। जब वंदे भारत चेयर कार की शुरुआत हुई तो आपको याद होगा कि जब पहली मर्तबा दिल्ली से बनारस के लिए ट्रेन खुली थी, फिर दिल्ली से जम्मू के বন্দে ভারত স্লিপার ট্রেন উদ্বোধনের পর প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী বেলা 1:30টা নাগাদ লক্ষণ সেন স্টেডিয়াম থেকে হেলিকপ্টারে চেপে পুরাতন মালদার শাহপুর বাইপাস সংলগ্ন মাঠে রেলের মঞ্চে যান। সেখানে তিনি রেলমন্ত্রী অশ্বিনী বৈষ্ণব সহ অন্যান্য রেল প্রশাসনিক আধিকারিকদের নিয়ে 4টি অমৃত ভারত ট্রেন সহ একাধিক ট্রেন এবং রেল পরিষেবার উদ্বোধন করেন। ये ट्रेन चल रहे हैं न्यू जलपाईगुड़ी से नागरकोइल तक, न्यू जलपाईगुड़ी से तिरुचिरापल्ली अमृत भारत एक्सप्रेस, अलीपुरद्वार एसएमबीटी बेंगलुरु अमृत भारत एक्सप्रेस, अलीपुरद्वार मुंबई पनवेल अमृत भारत एक्सप्रेस, बालूरघाट एसएमबीटी बेंगलुरु एक्सप्रेस, राधिकापुर एसएमबीटी बेंगलुरु एक्सप्रेस, न्यू जलपाईगुड़ी नागरकोइल अमृत भारत एक्सप्रेस। आज मालदा से पश्चिम बंगाल की प्रगति को गति देने का अभियान और तेज हुआ है। थोड़ी देर पहले पश्चिम बंगाल के विकास से जुड़े अनेक प्रोजेक्ट्स का शिलान्यास और लोकार्पण हुआ है। नई रेल सेवाएं पश्चिम बंगाल को मिली हैं। इन प्रोजेक्ट से यहां के लोगों के लिए यात्रा आसान होगी और व्यापार कारोबार भी आसान बनेगा। यहां जो ट्रेन मेंटेनेंस से जुड़ी नई सुविधाएं बनी हैं, इससे बंगाल के नौजवानों को नए अवसर मिलेंगे। साथियों, बंगाल की इस पावन भूमि से आज भारतीय रेल के आधुनिकीकरण की तरफ एक और बड़ा कदम उठाया गया है। आज से भारत में वंदे भारत स्लीपर ट्रेनों की शुरुआत हो रही है। ये नई वंदे भारत स्लीपर ट्रेन देशवासियों के लंबे सफर को और आरामदायक बनाएगी, शानदार बनाएगी, यादगार बनाएगी। विकसित भारत की ट्रेनों ये कैसी होनी चाहिए, इस वंदे भारत स्लीपर ट्रेन में आप साफ साफ नजर आता है। आज बंगाल को 4 और आधुनिक अमृत भारत एक्सप्रेस ट्रेनें मिली हैं। न्यू जलपाईगुड़ी नागरकोइल अमृत भारत एक्सप्रेस न्यू जलपाईगुड़ी से
तिरुचिरापल्ली अमृत भारत एक्सप्रेस, अलीपुर द्वार बेंगलुरु अमृत भारत एक्सप्रेस, अलीपुर द्वार मुंबई अमृत भारत एक्सप्रेस, इससे बंगाल और खास तौर पर उत्तर बंगाल की दक्षिण और पश्चिम भारत से कनेक्टिविटी और सशक्त होगी।